नाज़रीन वेलकम बैक। प्रोग्राम के पिछले हिस्से में हमने बात की महेश भट्ट साहब से, हिंदुस्तान के मशहूर प्रोड्यूसर और डायरेक्टर, जिनका ये कहना था कि पाकिस्तानी फिल्म इंडस्ट्री को अगर सर्वाइव करना है तो पाकिस्तान के फिल्म साजों को फिल्म बनानी होगी पाकिस्तान के यूनिक कल्चरल, पॉलिटिकल और सोशल प्रॉब्लम्स पे, जैसे कि शोएब मंसूर साहब ने बनाई खुदा के लिए। अब हम बात करेंगे नदीम मांडवेवाला साहब से, जो कि पाकिस्तान के बहुत बड़े फिल्म डिस्ट्रीब्यूटर हैं, जिन्होंने पाकिस्तान में जेम्स कैमरॉन की फिल्म टाइटैनिक, अभी हाल ही में जेम्स कैमरॉन की फिल्म एवाटार और शाहरुख खान की फिल्म माय नेम इज खान डिस्ट्रीब्यूट की। महेश भट्ट साहब से जब हमारी बात हो रही थी और आपने भी अब ये कहा, आपने कहा कि अमेरिकन मार्केट का साइज बहुत बड़ा है, उसकी रेंज बहुत बड़ी है और बाकी सारी मार्केट्स जो हैं वो लिमिटेड हैं। एक दूसरा एंगल इसमें जिसकी महेश भट्ट साहब ने तरफ इशारा दिलाया वो कॉमन लैंग्वेज है, इंग्लिश स्पीकिंग कॉमन लैंग्वेज है और उसकी एक बहुत बड़ी मार्केट है। अब पाकिस्तान और हिंदुस्तान के दरमियान भी एक कॉमन लैंग्वेज है उर्दू और हिंदी की, तो इसका क्या मतलब हुआ कि पाकिस्तानी सिनेमा का कोई फ्यूचर नहीं है, अब कोई स्कोप नहीं? नहीं जी, इससे तो फ्यूचर बढ़ जाता है, स्कोप बढ़ जाता है। देखें, जब दो कंट्रीज यूनाइट होती हैं या उनका टैलेंट एक दूसरे के साथ काम करता है तो वो तो मेरे हिसाब से तो ये चीज़ बढ़ जाती है, आपकी मार्केट बढ़ जाती है, आपके पूरे डेमोग्राफिक्स बढ़ जाते हैं। अगर यू आर जॉइनिंग हैंड्स विद अ लार्जर मार्केट देन ऑटोमेटिकली यू आर ऑन अ गेनिंग पोजिशन, नॉट ऑन अ लूजिंग पोजिशन। हमारे यहाँ तो सबसे बड़ा प्रॉब्लम ये रहा कि 1965 के पास जब से हमने इंडियन फिल्में बंद कर दी, और हमने वो सिर्फ सिनेमा के लिए बंद कर दी, क्योंकि जब वीसीआर आया इन 1970s, लेट 70s, और पाकिस्तान में वो पेनिट्रेशन शुरू हुई, तो आपने इंडियन फिल्मों को रोका नहीं, आपने अपनी आवाम को पूरी इंडियन फिल्में देखने को दी, लेकिन आपने सिनेमा को ख़त्म कर दिया कि सिनेमा के अंदर हम उसको अलाउ नहीं करेंगे। और उसकी वजह से आपका सिनेमा 30 साल के अंदर खुद खत्म हो गया, क्योंकि इस मुल्क में पिछले 25-30 साल से हर आदमी फ्री में फिल्में देख रहा है। तो जिस चीज़ को आप फ्री में देखेंगे उसको आप सपोर्ट नहीं करेंगे। आपने अपनी इंडस्ट्री को सपोर्ट नहीं किया, ऑटोमेटिकली आज वो इंडस्ट्री कोलैप्स कर गई, उसका पूरा इंफ्रास्ट्रक्चर कोलैप्स कर गया। लेकिन नदीम, इसमें मेरा सवाल इस तरफ से था कि जैसे कॉमन लैंग्वेज की वजह से, कॉमन अंग्रेजी लैंग्वेज की वजह से कनाडा या बरतानिया की जो फिल्म है वो डेवलप नहीं करती, फिल्म मार्केट डेवलप नहीं करती, अमेरिका की करती है, और हिंदुस्तान और पाकिस्तान के दरमियान कॉमन लैंग्वेज है, तो जो चीज़ वहां पे डेवलप करेगी वो तो हिंदुस्तानी फिल्म करेगी। पाकिस्तानी एक्टर, प्रोड्यूसर, इन्वेस्टर इंडिया में जाके इन्वेस्ट कर सकता है, जो फिल्म बनेगी वो तो इंडियन होगी। नहीं, नॉट नेसेसरीली। देखिए, ये सबसे बड़ा एग्जाम्पल इसका जो था वो ब्रिटेन एंड अमेरिका था कि 30 years बिफोर ब्रिटेन वॉज सप्लाइंग फिल्म्स टू अमेरिका। टुडे ऑल फिल्म्स मेड इन हॉलीवुड, इवन ब्रिटेन स्टूडियोज जो आज चल रहे हैं वो सारे हॉलीवुड चला रहे हैं। एंड इट्स नॉट दैट कि ब्रिटेन में प्रोडक्शन नहीं हो रही है, ब्रिटेन में प्रोडक्शन हो रही है, बट विद इंटीग्रेशन हो रही है। एंड व्हेन दे मेक अ मूवी लाइक शेक्सपियर इन लव, which is a complete British production, it is made by Hollywood, when that picture takes Oscars, people don't come on the podium and say कि जी we worked for Hollywood, they say we are British actors. So automatically America ने भी एक बड़ा global talent कर लिया है, which I think India is also trying to do, because जब आप इतने बड़े नंबर से खेल रहे होते हैं तो उसके अंदर आप लिमिटेशन नहीं कर सकते कि जी मैं इधर से काम करूंगा और उधर से नहीं करूंगा। सो ऑटोमेटिकली इंडिया की भी सोच आज इसी तरह की है कि टैलेंट एनीवेयर इन द वर्ल्ड, इफ दैट टैलेंट कैन कम एंड वर्क फॉर अस, व्हाई नॉट। और ये चीज़ अभी आपको नज़र भी आ रही है कि जहां आपका टैलेंट एक्सेल कर रहा है पाकिस्तान का, वो इंडिया उसको ऑनर भी कर रहा है और उसको वो इज्जत भी दे रहा है कि जी आप टैलेंटेड हैं, आप आइए और हमारे साथ काम कीजिए। देखिए, अभी जब हम महेश भट्ट साहब से बात कर रहे थे वो ये कह रहे थे कि पाकिस्तानी सिनेमा दम तोड़ देगा अगर पाकिस्तानी सिनेमा अपनी यूनिक तशख्खुस को, अपनी यूनिक आइडेंटिटी को लेकर नहीं चलेगा, अगर वो अपने इश्यूज के ऊपर जो उनके अपने कॉन्फ्लिक्ट हैं सोसाइटी के, उस पर फिल्म नहीं बना सकेंगे। और ये जो ट्रेंड है कि अदरवाइज फिर ये होगा कि पाकिस्तानी एक्टर, आर्टिस्ट, प्रोड्यूसर जो है वो हिंदुस्तान की फिल्म के लिए काम करेगा लेकिन पाकिस्तान का डिस्टिंक्ट जॉनर नहीं होगा। और हम ये पहले भी डिस्कस कर चुके हैं कि फिल्म जो है वो एक कल्चर की आवाज है। मोहित, ये पर्सपेक्टिव मेरे हिसाब से बड़ा फ्यूचर पर्सपेक्टिव है, एंड ओनली द फ्यूचर कैन डिसाइड दिस, बिकॉज फिलहाल अभी तो आपकी सिचुएशन ये है कि यू आर लेफ्ट विथ प्रॉब्ली 200 सिनेमाज इन द कंट्री। 200 सिनेमा में से आपकी, मैं उसमें थोड़ा सा आपको फिगर दूंगा कि
there are only 15-20 cinemas which are a first run cinema. That means جب پہلی پکچر لگتی ہے پاکستان کے اندر تو وہ 15-20 سنیماؤں میں لگتی ہے. ان 15-20 سنیماؤں میں سے صرف 6 سنیما ہیں جو آپ کا 80% ریونیو کریٹ کر رہے ہیں. تو جب آپ کی انڈسٹری اور انفراسٹرکچر 6 یا 8 سنیماؤں پہ آ جائے تو اس کے بعد پہلے تو آپ کے لیے بہت ضروری ہو گیا کہ آپ سنیما اتنے بنائیں کہ آپ کی وہ فیزیبلٹی اور اکنامکس بن سکے کہ آپ فلم میکنگ کر سکیں. آج آپ کی فلم میکنگ بند ہو گئی ہے. وہ فلم میکنگ اس وجہ سے نہیں بند ہو گئی ہے کہ آپ کے ہاں ٹیلنٹ کم ہو گیا یا آپ کے ہاں لوگ بنانے والے کم ہو گئے. وہ فلم میکنگ آپ کی اس لیے بند ہو گئی ہے کہ اس کی کمرشل پوٹینشیل کچھ نہیں رہا, اس کی کوئی پوٹینشیل فیزیبلٹی نہیں ہے. سو آٹومیٹکلی جب تک آپ کے پاس وینیوز اور نہیں کریٹ ہوں گے یا آپ اپنے سنیما کو نہیں ری بلڈ کر پائیں گے, آٹومیٹکلی آپ فلم میکنگ بھی اس ملک میں نہیں کر سکیں گے. لیکن ندیم انہی حالات میں شعیب منصور نے خدا کے لیے بنائی, جس نے پاکستان میں بڑا کامیاب بزنس کیا, پاکستان سے باہر بھی بزنس کیا. آپ اس قسم کی فلموں میں انویسٹ کیوں نہیں کر سکتے؟ موید, یو نو دا فریز کہ there will always be exceptions and شعیب منصور was an exception. That is why he never became a rule. آپ کو انڈسٹری چلانے کے لیے صرف ایکسیپشنز نہیں, آپ کو رول چاہیے. آپ کو کانسٹنٹ پروڈکشنز چاہیے جو ہر آدمی کر سکے اور ہر آدمی کے لیے وہ فیزیبل ہو. شعیب منصور صاحب کلیم کرتے ہیں کہ جی میری پکچر نے 5 کروڑ روپے کی میری لاگت آئی ہے اس کے اوپر, جبکہ پاکستان کے اندر اس کا جو بزنس ہوا ہے یا اس کا جو ریونیو آیا ہے وہ 3.5 کروڑ روپے سے زیادہ نہیں ہے. So if an example of that nature is in front of you, automatically everybody will get scared کہ یار میں فلم میکنگ کروں یا نہیں کروں. ناظرین, اس نسبتاً مختلف قسم کے دنیا ٹوڈے پروگرام کا مقصد یہ تھا کہ آج آسکر فلم ایوارڈز کو ایک ہینڈل کے طور پہ استعمال کرتے ہوئے, ایک بہانے کے طور پہ استعمال کرتے ہوئے اس حقیقت کو واضح کرنے کی کوشش کی جائے کہ موجودہ دنیا میں, ماڈرن ورلڈ میں فلم محض ایک انٹرٹینمنٹ اور تفریح کا ہی ذریعہ نہیں بلکہ ایک انتہائی طاقتور اور مؤثر کلچرل اور پولیٹیکل ٹول ہے جو انسانوں اور قوموں کی فکری سوچ کو متاثر کرتا ہے اور موجودہ دنیا میں تہذیب و تمدن, کلچر اور ثقافت اور سیاست کی باؤنڈریز کا تعین کرنے میں, ان کو متعین کرنے میں ایک بڑا ہی اہم کردار ادا کرتا ہے. ہم نے اس پروگرام میں ہندوستان کے مشہور اور معروف پروڈیوسر, فلم میکر اور ڈائریکٹر مہیش بھٹ صاحب کو سنا, پاکستان کے ایک بڑے پرومیننٹ فلم میکر اور فلم ڈسٹریبیوٹر ندیم مانڈووالا صاحب کو سنا, اور یہ بات اور یہ حقیقت بڑی واضح ہے کہ پاکستان کی روایتی فلم انڈسٹری کا سٹرکچر اور ڈھانچہ بالکل کولیپس ہو چکا ہے. ایسے ڈھانچے کو ہم خدا جانے کب ریوائیو کر پائیں گے, لیکن ضرورت اس چیز کی ہے کہ کم از کم ہر سال ایسی اسپیشل فلمیں بنائی جائیں, ایسے آرٹ پروڈکٹ بنائے جائیں جو پاکستان کے یونیک پولیٹیکل, سوشل اور کلچرل پرابلم سے جن کا تعلق ہو, لیکن جنہیں پاکستان سے باہر فکری اور شعوری طور پہ سمجھا جا سکے, پاکستان سے باہر وہ کنیکٹ کر سکیں. خوش قسمتی سے شعیب منصور صاحب کی فلم خدا کے لیے اور مہرین جبار صاحبہ کی فلم رام چند پاکستانی اس قسم کی کامیابی کے 2 چھوٹے ننھے مننے ماڈل ضرور ہیں. دیکھتے رہیے. بہتر سے بہتر تجزیے کے لیے دنیا ٹوڈے. بہت شکریہ.